माटी मोर महतारी कार्यक्रम में बबा आप मन के स्वागत हे और मोर तरफ से आप मन ला जय जोहार। जय जोहार, जय जोहार। तो बबा, अब्बड़ नाम आप मन के सुने हव मैं हा, तो मैं जानना चाहूँ आप मन कौन गांव से हो और आप मन के का नाम है, हमर संगवारी मन ला बताए के कोशिश करो। ठीक है बेटा। जी। मोर जन्मभूमि बेमेतरा नवागढ़ के बीच में झालम नाम के गांव है, आदिवासी क्षेत्र है, गांव है, वहाँ मैं जन्म धरे हूँ। अभी फिलहाल मैं अपन नाना जी के गांव गुनरपुर बेमेतरा से लगे हुए वहाँ रहिथों मैं। और कुछ दिन तक अपन बेटी के यहाँ रहत रहे, सोहागपुर, यहाँ कवर्धा से लगे हुए 8-9 किलोमीटर, वहाँ रहत रहे मैं। जी। और मोर शिक्षा हा पाँचवीं तक के है, प्राइमरी पाँचवीं तक के। अब वो समय पाँचवीं जब पढ़त रहें तो बोर्ड परीक्षा में अपन जिला में पहला आ रहे बेटा, माने 500 अंक में 494 अंक पाए रहे मैं। बहुत सुंदर बबा। हाँ, इतना पढ़े में हम बहुत होशियार रहे मैं। बहुत सुंदर। हाँ। तो बबा, आप मन बताओ, आप मन की उम्र कतका है तेन ला, काबर कि आप मन बहुत बड़े लगथो और काफी अनुभवी भी लगत हो। मोर उम्र अभी 74 चलत है बेटा। जी। 1901-1-52 के मोर जन्म है, तो हिसाब लो, गिनती कर लो तो आज 10वां महीना चलत है 74 में। जी। हाँ, अतका उम्र के, माने 74 साल के करीब होवत हव टोटल। जी, जी, बहुत सुंदर बबा। तो मोला एक बात बताओ, आप मन के शिक्षा दीक्षा हा कहाँ होए हे और आप मन कैसे आप मन ये कला के क्षेत्र में आए हो? मोर शिक्षा दीक्षा तो बेमेतरा म होए हे। जी। ओकर बाद में ये कला के क्षेत्र में आए के एके कारण है। एक तो मैं ह पढ़े तो मोर गुरु जी मन किहिस, बेटा तैं बहुत इंटेलिजेंट है, होशियार है, जी। अच्छा पढ़ाई कर। जी। घर के मन भी कहिस, लेकिन मोर दिमाग ह संगीत में हो गए। जी। काबर हमार कोबिया में लीला होवे तो लीला देखे जाऊं मैं, जी। तो लीला में जो डांस करे, जी। और डांस करे तेला तो कहिथे महू इसने डांस करे सीख जातेंव का, जी। कि लोगन मन महू ल पैसा देतिस, जी। मोरो मान सम्मान होतिस, जी। फलाना ऐसे ऐसे बहुत कलाकार है भाई, इसे खम्मन दास जी की कहतिस। जी। ये मोर मन में एक विचार हो गए। जी। अब विचार हो का कि मैं नाचना शुरू कर देंव। जी। हाँ, नाचना शुरू करे तो पहली घरे में नाचंव, वो गाना ला सुन के आवंव ना लीला ले, जी। वो गाना ला गा के मैं अकेला भाठा में सीखंव। तो जी। घर के गांव के मन कहे, कइसे तैं नाचे सीख जाबे का, नाचे सीख का, नाचते चौके सीखे लगी, जी। सीखी हम। जी। तो मोर नाच ला देखिस, मोर गायन ला देखिस, आवाज ला देखिस, तो वही में बिलई नाव के गांव बेमेतरा से लगे, हाँ, हाँ। जहाँ फूलचंद नाम के हमार फूल दादा है, ओकर बड़े लड़का से मैं मित्रता करे हूँ मैं, हाँ। जी। वो हर चल बेटा मोर संग नाच में कहिके मोर नाच में लेगे। जी। तो मैं डांसर के काम करते मैं है। बहुत सुंदर बबा। कम से कम मैं 6 साल तक के डांसर के काम करे। जी। डांसर बनो, डांसर समझथो नहीं? हाँ, मैं जानता हूँ, जो नाचथे। जी। नाचा पहिन नाचथे। हाँ, हाँ, जी, जी। तो जब डांसर बने, तो उस समय मैं धार्मिक गीत गावंव। जी। और नहीं तो फिल्मी गीत गावंव। बहुत सुंदर बबा। हाँ। बहुत सुंदर। तो धार्मिक गीत गाना होवे, तो का गीत गावंव? गौरी के लाल, गौरी के लाल गणराज हो, लाज राखो हमारी। गिरजा के लाल गणराज हो, लाज राखो हमारी, लाज राखो हमारी, लाज राखो हमारी, लाज राखो हमारी, लाज राखो हमारी। गिरजा के लाल गणराज हो, लाज राखो हमारी। गिरजा के लाल गणराज हो, लाज राखो हमारी। ये मोर फर्स्ट चांस, कभी भी नाच में जाओ ना, तो यही गाना पर गणपति के वंदना पहली करों मैं। बहुत सुंदर बबा। और ओकर बाद तो फिल्मी गीत गाना होय, जी। तो फिल्मी गीत घलो गा दंव मैं। जी। राधा ने माला जपी श्याम की, मैंने ओढ़ी चुनरिया तेरे नाम की। राधा ने माला जपी श्याम की, मैंने ओढ़ी चुनरिया तेरे नाम की। तेरे नाम की हो श्याम सुबह शाम की, तेरे नाम की हो श्याम सुबह शाम की। राधा ने माला जपी श्याम की, मैंने ओढ़ी चुनरिया तेरे नाम की। तेरे नाम की हो श्याम, तेरे नाम की। बहुत सुंदर। फिल्मी गीत गाना होवय तो फिल्मी गीत ला भी गात हंव। ओकर बाद में फिल्मी गीत गाना गावत हे, ओकर बाद में एक बार परी बनथे, जोकर संग मारथे, वो परी ह नहीं आइस। जी। कोई कारण से नहीं आइस। हाँ, हाँ। नाच लगे रहय। माहरी नाच आप मन सुने हो, हमर छत्तीसगढ़ फेमस नाच हे। सुने हैं। माहरी नाच से वो लड़की हे, वो दीदी कहन, वो हारमोनियम बजाए हे। जी। बाकी सब लड़के लड़का सब रहन, तो परी ह नहीं आइस। तो माहरी दीदी कहिथे, "बेटा, परी नहीं आइस रे, तैं परी बन जाबे का?" कहिथे, "का होही दीदी, परी बन जाहूं, का होही, अब काम ला निपटाना हे।" तो परी बन गेंव। बहुत सुंदर। अब परी बने तब लोटा लेके आना हे, तो लोटा लेके आए तो पहली मैं का गीत ला गांव? गा के बताओ आप मन। हाँ, बताओ तो। जी। काकर बर मैं तो चेहरा बढ़ावंव, काकर बर मैं तो चेहरा बढ़ावंव, काकर बर मैं तो चेहरा बढ़ावंव। हो, काकर बर मैं हा चेहरा बढ़ावंव, काकर बर मैं हा चेहरा बढ़ावंव, काकर बर मैं हा चेहरा बढ़ावंव, काकर बर मैं हा चेहरा बढ़ावंव। ओ बहिनी मोर सैया गे हे परदेस, ओ दीदी हो मोर जोड़ी गे हे परदेस, काकर बर मैं हा चेहरा बढ़ावंव। मोर सैया गे हे परदेस, वो काकर बर मैं हा चेहरा बढ़ावंव। काकर बर मैं हा काकर बर मैं हा चेहरा बढ़ावंव, काकर बर मैं हा चेहरा बढ़ावंव, काकर बर मैं हा चेहरा बढ़ावंव। मोर सैया गे हे परदेस, काकर बर मैं हा चेहरा बढ़ावंव। मोर जोड़ी गे हे परदेस, काकर बर मैं हा चेहरा बढ़ावंव। अति सुंदर बाबा, मजा आ गया। मोर तो नाचे के मन करत हे गुरुजी। त नाच दोनों मत आएगा। मोरो मन चलथे, नाचे के मन से का करबे। अच्छा गुरुजी, एक बात हे, आप मन कार्यक्रम देत रहे हो नाच वाले, त कतका दूर दूर तक के जात रहे हो? अरे आघू कहाँ का रेंगा तेंगा जाल पर हे। हाँ। 3 कोस 4 कोस घलो रेंगा चल दन। शौक रहा हे। हाँ। अब आगू पैसा कहाँ देवे गा? बारसी नाचन। बारसी नाचन। साइकिल के जमाना रहिस होता। हाँ, ये बोरई में गे रहे, ये बोरई पड़पोड़ी के पास में बोरई हे। हाँ। उस समय महाभारत गाते हैं, महाभारत। तो अब तो महाभारत में 4000, 5000 एक दिन में लेथे। अब हमन ना एक ठन नरियर कहूँ दे दी। ताले एक ठन नरियर में हमन चल दन स्वागत के साथ, सम्मान हो नरियर। वो नरियर ल लेके 4 दिन सुनान कि 5 दिन सुनावन, कथा सुनावन, अउ गांव के मन जो भी चढ़ोत रूप में दे दे, हमला स्वीकार रहे। अउ एक अउ बात सुने रहे तुम्हर जमाना गुरुजी के, जैसे कि लाइट नहीं रहिस हे, त वो छेना म मिट्टी तेल डाल के इसे लाइट बना के। हाँ, हाँ, छेना में मिट्टी तेल डाले या बांस के पुंगरी रहे, हाँ। है ना भाई, ओमा खड़ी नाच होवे, कहीं कोई भी कार्यक्रम होवे, लाइट के व्यवस्था नहीं हे, तो बस वही जेला मसाल कथन, मसाल में मसाल जलत रहे, वही में कार्यक्रम होवे। नाच ह जतेक होना, रात भर होना है, तो रात भर मसाल चले। अउ रामायण भागवत का 3-4 बजे बैठ जा, बेरा को समाप्त हो जाए। तो बबा, आप मन तो हर तरीके से गीत ला गात हो, लगत हे देख के। तो बबा, अभी दिवारी तिहार आवत हे। हाँ। तो मैं चाहूँ दिवारी तिहार बर एक सुआ गीत गा के हमर संगवारी मन ला बता दो। बहुत बढ़िया। जी। देखो बेटी, सुआ गीत तो अनेक प्रकार के होथे, ओकर अलग-अलग धुन होथे, अलग-अलग होथे। जी बबा। अउ मैं जोन सुआ गीत गावत हूँ, ये सुआ गीत ला जब कौशल्या माता अपन मइके आइस छत्तीसगढ़ में, काबर कौशल्या माता के मइके छत्तीसगढ़ हे, चंदखुरी ओकर मइके गाँव हे, ये चंदखुरी रायपुर से लगे हुए, हाँ बाबा। 28-30 किलोमीटर दूर हे। जब पहली वो मइके आइस राम जी ले करके, तो तीजा पोरा में आइस, जी। तो राम जी ला अपन गोदी में रखे रहा, अउ बहिनी बहिनी जब सकलाथे तीजा पोरा में तो सुआ गीत गाथे, पोरा पटके ल जाथे। तो सबसे पहली माता कौशल्या जब सुआ गीत इहाँ गाइस, सखी मन सब गाइस, ओही गीत ला आप मन ला सुनावत हूँ। जरूर बाबा। राम भगवान हा मचुली में बैठे रहे, राजा दशरथ भी आ रहा है, सुंदर बैठे रहा है, तो लड़की मन जीजा समझ करके, ओला भांचा समझ करके या बहिन बेटा समझ करके सुंदर गीत लगाइस। सोन के मचुलिया मा अउ बैठे राजा दशरथ, कतरत हे बंगला के पानी, का कहौं सुआ रे मोर, कतरत हे बंगला के पानी। सोनो के मचुलिया मा बैठे राजा दशरथ, कतरत हे बंगला के पानी। का कहौं सुआ रे मोर, कतरत हे बंगला के पानी। राजा राम ममा घर आए, दर्शन बर सब आवे। का कहौं सुआ रे मोर, दर्शन बर सब आवे। बहिनी बहिनी ताली बजा के सुआ ये नाच देखावे। का कहौं सुआ रे मोर, सुआ नाच देखावे। तरी हरी नाना, नाना सुआना, ओ तरी हरी नाना, नाना सुआना, तरी हरी नाना, नाना सुआना, ओ तरी हरी नाना, नाना सुआना, तरी हरी नाना, नाना सुआना, ओ तरी हरी नाना, नाना सुआना। ये सुआ गीत हे। बहुत सुंदर बाबा, बहुत सुंदर। हाँ। नी दीदी, जी भैया। अभी हमर गुरुजी हमन ला एकदम गदगद कर दिस हे, गीत संगीत अउ पुराना ठेठ पूरा पारंपरिक गीत संगीत ला सुना के। अउ हमर बीच मा एक झन अउ कलाकार, वरिष्ठ कलाकार हमर गुरुदेव जोशी जी आवत हे, हमन ओखर स्वागत करे बर ओ गुरुजी ला मंच मा आए बर हम हार्दिक दिल से स्वागत करत। स्वागत करत। जी। जय सीताराम। जय जोहार। जय जोहार। गुरुजी, अभी आप मन ह हमन ला बढ़िया से गीत सुनाए हव, एक ठो गौरा गीत सुना देते त मजा आ जातिस, अउ हमर जनता जनार्दन मन गदगद हो जातिस। गौरा गीत? गौरा गीत गुरुजी। संग में देवारी भी हो जातिस त मजा आ जातिस। वो सबो बन जाही गा। गौरा गीत घलो बनथे, लड़की मन से ज्यादा बनथे गौरा गीत ह, है ना भाई? जोहर जोहर मोर ठाकुर देवता वो, जोहर जोहर मोर ठाकुर देवता वो, जोहर जोहर मोर ठाकुर देवता वो, ठाकुर देवता के जोहर ले लो। हमार रोहिला वो जोहर ले लो हमार। ये हा रोहिला गीत हे भोजली में, इही हा जोहर जोहर गीत हे। अब इही गीत ला अब गौरा म कइसे गाथे? जोहर जोहर गुरु ठाकुर देवता वो, ठाकुर देवता के जोहर ले लो हमार। जोहर जोहर गुरु ठाकुर देवता वो, जोहर ले लो हमार। ठाकुर देवता ला आवत सुनतेंव, आवत सुनतेंव, ते अंगना बटोरतेंव खोर संगी, मोर अंगना बटोरतेंव खोर। आसन देतेंव मैं रतन सिंहासन वो, रतन सिंहासन ते माड़ी ले धोतेंव गोड़ संगी वो, माड़ी ले धोतेंव गोड़। एला हमार डोकरी दाई मन गावय। अब बता, मोर उमर देख ले, अब डोकरी दाई के मैं सुने हंव। अतका दिन जुन्ना हे। अब तो कई प्रकार के एक पतरी, रैनी झैनी, ये सब लड़की मन गाथे। ये सब गौरा गीत हे सब। त गुरुजी, एक ठे अउ बात रहिस हे, जइसे के तुंहर जमाना म, जइसे के ए जमाना म हाँ भैया। गुरुजी मन तो अभी हमला गीत संगीत ला के आनंद ला दीन हे, जी। लेकिन गुरुजी से एक सवाल पूछबो हमन हा कि हमर जमाना म भी क्रिकेट हे, वॉलीबॉल हे अउ खेल कूद ये चलत हे। चलत हे। तुंहर जमाना म का चीज के खेल चलत रहिस गुरुजी, बताओ। हमार जमाना में खुडवा चलय, खुडवा, ये आज कबड्डी कहिथे। कबड्डी। बोलो खुडवा, खुडवा में ना पूरा टीम के टीम ओ डहर जा, अपन अपन जवरिया ला पकड़ के या मार के आना रहय, ओला कहय खुडवा। अब तो एक झन रेफरी थे, आगू रेफरी सेफरी रहय, वो खुडवा रहय, कौड़ी बदमाश रहय, आंधी चापट खेल रहय, हैं? ये सब नाना प्रकार के सब खेल रहय। अब तो खेल अब सब बदल बदल गे हे। अउ खुडवा में मैं सांस्कृतिक कार्यक्रम दूध मोंगरा में रहेंव 18 साल तक के। गौतम चंद जैन, पीसी लाल हे, यादव जी हे, द्वारका यादव हे, ओकर 18 साल तक के मैं माने कॉमेडी के काम करतेंव वहाँ जाके, नृत्य सिखावंव, मतलब नाचे सिखावत रहेंव। ओ समय गुरुजी ल कहेंव, पीसी लाल गुरुजी रचनाकार गीत के, तो कहिथे खुडवा गीत हमन आगू खेलन गुरुजी, वो खुडवा के एक ठन गाना हे का, मंच में खेल लेतेन कहन। तो ठीक हे, वो खुडवा गीत गइस, बनाइस ओहा। अउ ओला मैं प्रदर्शन करेंव, एक डहर लड़की रहय अउ एक डहर लड़का रहय, तो कइसे गावय अउ कइसे खुडवा खेले जाय। एक बार सुना देते गुरुजी। हाँ, ठीक, सुनावत हंव। खुडू डूडू रे खुडवा, चलो संगी खेलबो खुडवा। खुडू डूडू रे खुडवा, चलो संगी खेल खुडवा। खुडू डूडू रे खुडवा, चलो संगी खेल खुडवा। खेलो रे खुडवा, संगी खेलो तोहेगी खुडवा। आने के रोटी पताल के धान, आने के रोटी पताल के धान, आने के रोटी पताल के धान। तोर आने के रोटी पताल के धान, आने के रोटी पताल के धान। खाय मुसवा मटकावय कान, खुडू डूडू डूडू do. खुडू डूडू रे खुडवा, चलो खेलो रे खुडवा, चलो खेलो रे खुडवा, चलो संगी रे खुडवा। खुडू डूडू रे खुडवा, चलो संगी खेलो खुडवा। बहुत सुंदर, बहुत ये खुडवा गीत हम गावत हे। पहली बार छत्तीसगढ़ में सांस्कृतिक कार्यक्रम में हमर दूध मोंगरा पार्टी में खुडवा गीत अउ खुडवा खेल के हमन भिलाई के सेक्टर 1 में जब सांस्कृतिक कार्यक्रम राज महोत्सव होइस, वो हमन प्रस्तुति करे रहेन। गेड़ी गीत, सर्वप्रथम गेड़ी गीत में ना, गेड़ी में नाचत रहेन मैं। अब तो सब गेड़ी में नाचथे। सर्वप्रथम दूध मोंगरा पार्टी में गेड़ी के नाचा मैं करके देखाएंव, नाचे हम, हमर टीम में सिखाए रहेन खुडवा गीत। आज भी वो खेल ला खेलथे उमन। तो बबा, आप मन एक बात ला बताओ, आप मन के संगी जौहरिया तो होही, बचपन के साथी। हाँ, संगी जौहर, तो बिना संगी, बिना गाना बजना कहाँ बनी तो बेटी? कतेक झन हे जो आप मन के साथ, अरे, नाचा पार्टी के संगीत वाले मन तो कतको झन जी, कतको झन चले गए, ऊपर चले गए। अच्छा, ओकर बाद पंडवानी गायन करेंव मैं। पंडवानी गायन कम से कम मैं हा 20 साल, 25 साल तक के पंडवानी गायन करेंव। अउ आज भी कोनो मोला बुला लेथे छट्ठी बरही म, शौक कर देथे, नहीं गा, थम्हन दास ला बुला लो, बढ़िया पंडवानी सुन लेतेन। अइसे कहिथे ना, मैं चल देथंव। मैं पैसा भर नहीं लेवंव, मैं पैसा सम्मानित नहीं करूं मैं। पैसा के मोला एक ठन पैसा नहीं। काबर संत महात्मा कहे हे कि हरि भजन सतसंगत दुर्लभ है ये दोय, बेटा सुत नाती लक्ष्मी पापी के घर होय। घर होय। ये चीज हे, बेटी बेटा पापी घर हो सकथे, लेकिन सत्संग नहीं मिल सके। मैं सत्संग में के रूप में मैं भात गावत रहें, कोनो गांव के, इकर गांव के हमर तबला बजात हमर भैया, ओकर गांव में 8-9 दिन तक के मैं भात कहेन, लेकिन एक पैसा के लालच नहीं, बस नरियल दे दी, जोन चढ़ जाए। हाँ, वो ज्यादा चढ़ाए, धान कोदा चढ़ जाए, हैं, पांच खाड़ी, सात खाड़ी धान चढ़ जाए और पैसा आ जाए, दो तीन बोरा तो चाउरे हो जाए। तो हमला परता पड़ जातिस हे। तो हमर पंडवानी के आवत रहे। जी तो बाबा। मुख्य मोर पंडवानी गायन के नाम से मोला जानथे छत्तीसगढ़ में। अच्छा, आप मन के पहचान रामायण के भी टीका करत हूँ, रामायण में भी जात हूँ मैं। तो बाबा, मैं आप मन ला कहूँ कि रामायण के एक टीका हमर जम्मो संगवारी मन ला गा के बताओ। हाँ, तो रामायण में हमन शुरू करन, फिर वंदना होथे। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुबर विमल जस, अउ जो दायक फल चार। बुधिहीन तनु जानिके, सुमिरौं पवन कुमार। बल बुधि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय। मंगल भवन अमंगल हारी, मंगल भवन अमंगल हारी। उमा सहित जेहि जपत त्रिपुरारी, उमा सहित जेहि जपत त्रिपुरारी। सिया राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरे जुगो पानी, करहु प्रणाम जोरे जुगो पानी। ये शुरुआत हमर मन के रामायण में रहा है, हमर जमाना में। अब तो बढ़िया बढ़िया सब गीत गवैया हो गए दुनिया में। बहुत सुंदर बाबा। हाँ। बहुत अच्छा लगा आपका गीत सुन के। तो बाबा, आप मन हर तरीके के गीत गा लेथो, सुआ गीत गा लेथो, पंथी गीत गा लेथो, कर्मा गीत भी गा लेथो, बिहाव गीत भी गा लेथो, बांस गीत भी गा लेथो। मतलब छत्तीसगढ़ के जतना जतका कल्चर है ना, तेकर ज्यादा तो नहीं, एक आध दू ठन गा के सबो ल बता दूँ। गुरुजी, हम बांस गीत अउ सुनबो, काबर के ओ विधा अब नंदात जात। नंदावत जात हे। काबर? नंदाते जात हे। इमन यादव मन के संस्कृति आय, बांस बजाय, अउ रात भर बांस गीत चले। तो फिर अब तो सुने बर हमर दादा, नाना नानी मन के मुंह से सुने बर मिलत हे, अइसन देखे बर मिलत नहीं है। तो आज आप मन आए हो, तो आप मन के माध्यम से हम जम्मो संगवारी के साथ सुनना चाहबो बाबा। आप मन एक लाइन सुना दो। वृंदावन रे भैया रे, मोर किसना कन्हैया ए ना। रासे रचावै रे मोहना मोर वृंदावन मय हो। राधा रानी रे संगी, मोर गोपी अउ ग्वाल रे ना। मोहन के संगे म भैया मोर नाचय अउ गावय हो। राधा या रानी नाचत कही, राधा गा रानी हा नाचत कही, मोहन मुरली बजावत कही, नर नारी सब देखय कही। वृंदावन म रे भैया, मोर देवता अउ धामी हे ना। वृंदावन के धाम में भैया कृष्ण कन्हैया जब रास रचिस हवे, ओ समय लागी गोपी ग्वालन बिधुन होके नाचत हे, अपन घर द्वार ला छोड़ दी, सिंगार के बाद छोड़ दी, उल्टा पुल्टा होगे। का उल्टा पुल्टा होगे? अरे माथा के टिकली रे भैया, मोर गोड़े मा लगावय रे। माथा के टिकली गोड़ में लगाथे, गोड़ के माहुर रे भैया, मोर आँखी में काजर आंजय हो। पोलखा ब्लाउज संगी, मोर गोड़े मा पहिरे ना। काबर? भगवान के बंसी के प्रेम में सब दीवाना हो गे। उल्टा अउ पुल्टा रे भैया मोर घोवा ना लागे हो। उल्टा गा पुल्टा रे भैया मोर घोवा ना लागे हो। ये बांस गीत हे, का हे, बांस गीत में एक ठन चरित्र होथे, कोनो भी चरित्र लेके वो गीत में गाथे। बहुत सुंदर बाबा। हाँ। ये रासलीला के गीत हे। हाँ, रासलीला। गुरुजी, एक ठी अउ गीत सुनते हमन जेन। सुने में जतका सुनो सुनन त मोर का जाही का, जाही तेन ओकरे जाही। हमन देवार गीत अउ सुनाते गुरुजी, काबर के उहू गीत ह नंदात जात हे। हाँ, देवार के, देवार में गीत हे, देवार गीत सुनो बथन। हाँ। अरे संगी जवरिया ल देख के संगी मन हा गय भर्राय, अरे मन हा गय भर्राय, अरे आवत रहय टूरी कर देली लारे बबू हलो गाय, अउ मुहे म पान दबाय, अरे मुहे म पान दबाय गा संगी मुहे म पान दबाय। अरे करिया टूरा खेत ले जावय लजा परे जब जाय, अउ लजा परे जब जाय, अरे कजरेली टूरी ला देखे टूरा मन ललचाय, अरे टूरा मन ललचाय, अरे बोलत ओला भय नहीं जब सीटी ला बजाय, अरे सीटी ला बजाय गा संगी सीटी ला बजाय। ये ह देवार गीत हे गा। बहुत सुंदर गीत बाबा, बहुत है ना भाई? जी। एमे सबके मन मोहा जाही गा। अउ काबर नहीं मोहाही गा? काबर देवार जात ह, अइसे जात हे, भले ला छोटे जात कहि देथन, संगीत के मर्मज्ञ मन, पूर्व जन्म के रामायण भागवत निकलथे, पूर्व जन्म के एमन गंधर्व पुत्र हे, अप्सरा, इंद्र के अप्सरा एमन सब। गंधर्व जात हे ना, जेला गाना बाजा कहे जाथे, गाना जात हे, ओमन गंधर्व लोक हे। तो गंधर्व लोक से मृत्यु लोक में आए ओमन। अब वो संगीत नहीं हे, गंधर्वपना वो नहीं हे। अब तो गंधर्व विद्या, जतेक संगीत हे, सब गंधर्व विद्या हे मन। अपन गावत हव, बजात हे, गंधर्व विद्या हे, नाच हे, सब गंधर्व विद्या हे। आओ, देवार मन कोई छोटे मोटे जात नो हे, जन्मजात मन स्वर के धनी होथे। कर्मा गाथे बहुत सुंदर। हमर छत्तीसगढ़ में बेटी देवार कर्मा होथे, गोंड़ी कर्मा होथे, अउ अलग-अलग क्षेत्र के बस्तरपुरिया कर्मा अलग होथे, कांकेर साइड के कर्मा अलग होथे, हर प्रकार अलग-अलग कर्मा होथे। जी बाबा, आजकल का है ना कि हमन मन जो हमार पुराना संस्कृति है छत्तीसगढ़ के, हाँ। जो धरोहर है, तेला हमन भुलात जात हन। और आप मन के जैसे सज्जन व्यक्ति, जेखर अंदर हर तरीका के प्रतिभा वाले व्यक्ति बहुत कम है, तो हमन चाहतन कि हमार मंच के माध्यम से हम ओमन ला लान, सामने लान, और हमार जो आने वाले पीढ़ी है, ओमन ला हमन बता सकन हमार संस्कृति के बारे में, हमार छत्तीसगढ़ के जो परंपरा है, जो पहचान है छत्तीसगढ़ माटी के, तेला हमन लोगन तक पहुंचा सकन। तो आप मन एक और कर्मा गीत, एक पंडवानी सुनथन दीदी। पंडवानी। हाँ? ठीक है बाबा, आप अब जो भी सुन लो। नहीं, नहीं गाए गुरुजी। पंडवानी सुन लेथन। पंडवानी सुन लेथन। पंडवानी, हाँ, महाभारत कथा पंडवानी कहे जाथे। आजकल हमर छत्तीसगढ़ में पंडवानी बहुत फेमस हे। हमर बेटी मन, बहिनी मन ज्यादा करके गावत हे। अब लड़का मन तो बहुत कम गावत हे, जी। है ना भी? तो लड़की मन के शैली लग, तो हमन अपन शैली में जोन गावन, हमन अपन शैली में गावन, वो शैली बतावत हूँ। एक कोई भी कथा प्रसंग हे, एक ठो कथा प्रसंग सुनावत मैं। रामे रामे भैया मोर, रामे रामे भैया मोर, ये गा भाई। रामे रामे भैया गा मोर, रामे रामे भाई। पांडव कथा ला सुनावत हंव भैया मोर। पांडव कथा ला सुनावत हंव भाई। पांचों पांडव हर पांचों भाई हस्तिनापुर में, अउ 100 भाई कौरव हस्तिनापुर के राज दरबार में खेलत रहय। अउ भीमसेन के ताकत में कोनो भाई ह नहीं सके। भीमसेन जब ललकार के जब कबड्डी खेला, खुडवा खेला, पटकी पटका हवय, अरे सबो गा झन ला पटकी गा देवय भाई। भीमसेन सब ला धाके पटक दे, कोनो नहीं सके। अगा मोला भीमे बली मोर ददा गा, मोला भीमे बली मोर ददा गा। अगा कोनो भाई नइ सकय जी। कोनो भाई जब नइ सकिस ना, तो कौरव मन सोचे, ये अभी नानपन म सबला पटकत हे, अउ जवान होही त को दिन ददा हमला धर के दू फांकी चीर दिही। त का करे जाए? एकर से, अरे एला जहरा, एला जहरा पिलाई देते न भैया, पिलाई देते भाई मोर। रहे न बांस, रहे न बांस ना बाजय बंसरी, अरे बाजय बंसरी जी। अरे रहे बांस ना बाजय बंसरी, एला जहर के लड्डू देके मार देते। अइसे सोच के 100 भाई कौरव मन भैया, भीमसेन ला भुलवार के खेले बर डोंगरी डहार ले गे। अउ डोंगरी डहार ले किथे भैया रे, खाए पिए के सब सामान धर लो रे, आज दिन भर नइ आना हे राजकुमार हे। खाना पीना के व्यवस्था करके कौरव भाई मन भीमसेन ला भुलवार के ले गे अउ सुंदर 56 प्रकार के भोजन बनाइस। अपन खाए बर हाथ ले मीठ मीठ अउ भीमसेन बर जहर के लड्डू ला बना दिस भैया। अउ लाइन लगा के, अगा लाइन लगा के गा बैठाना लागे भाई। मोरा लाइन लगा के गा बैठना लागे। अगा कौरव मन ये दी गा बैठाना लागे भाई। कौरव भाई सब बैठना लागे ना। अगा भोजन पोरसन लागे गा, ए गा भाई, मोरा भोजन पोरसन लागे गा, ए गा भाई, मोरा भोजन पोरसन लागे गा, ए गा भाई। 100 भाई कौरव पर पत्ती मा मीठा मीठा भोजन खाथे बेटी। अउ जहर वाले भोजन ला भीमसेन ला देवत हे। अउ का किथे भीमसेन, ते बहुत खाथव किथस, आज हार जीत रे, कोन जादा खाथे, कोन कम खाथे। रे हार जीत लगा दिस गा। अब भीमसेन ह या सखवा खाइच नहीं, सब झन म 100 झन ह एक डहर, तो भीमसेन एक डहर। अगर जहर भोजन भीमे मोर करन लागे, मोर भीमे ग बली जहर भोजन करन लागे भाई। भीमसेन भोजन करथे, सही में जहर भींजथे, अउ जहर भींजे के बाद में अगर भीमे के प्राण संगी मोर छूटन लागे, अगर भीमे के प्राण संगी मोर अब छूटन लागे भाई, अगर भीमे के प्राण संगी मोर छूटन लागे भाई। भीमसेन के प्राण छूट गे। 100 भाई मन भीमसेन ला बांध बुंधा के, अरे गंगा के धार मा बोहावन लागे भैया। गंगा के धार मा बोहावन लागे भाई। भीमे गा बली गा बोहावत चले भैया वो। पूरी पाताल गा पहुंचन लगे भाई। पूरी पाताल गा पहुंचन लगे भाई। ये ह पंडवानी धुन, हमन इसने गावन बेटी। बहुत सुंदर बाबा, बहुत सुंदर। आप मन से निवेदन करत हन कि एक ठीक फाग गीत अउ सुना देतेव हमर जनता जनार्दन मन ला, अउ फेर विदा लेबो फेर। ए, ठीक है, तो आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। जी, अपन धन्यवाद। चैनल मोला सम्मान के साथ बुलाए अउ जो कुछ आप मन पूछे हो, ओला अलवा जलवा सुरता करके, घोख घोख करके आप मन बताए, मोरो से गलती हुई तो क्षमा करो। ठीक है, आप मन ला पुराना जमाना के मैं एक होली गीत सुनावत हूँ। ए राम पठाए बन का पाए कैकई, राम पठाए बन का पाए, राम पठाए बन का पाए कैकई, राम पठाए बन का पाए। अरे राम पठाए बन का पाए कैकई, राम पठाए बन का पाए। अरे राम पठाए बन का पाए कैकई, राम पठाए बन का पाए। अरे राम पठाए बन का पाए कैकई, अउ राम ना पाए ओ, अउ राम पठाए बन का पाए। नइ होवय भरत के राज, नइ होवय भरत के राज, कैकई राम पठाए बन का पाए। नइ होवय भरत के राज, नइ होवय भरत के राज, कैकई रामे पठाए बन का पाए। ए रामे पठाए बन का पाए, रामे पठाए बन का पाए, रामे पठाए बन का पाए, रामे पठाए बन का पाए। नइ होवय, नइ होवय, नइ होवय भरत के राज, नइ होवय भरत के राज, कैकई रामे पठाए बन का पाए। नइ होवय भरत के राज, कैकई रामे पठाए बन का पाए। होरी है। बहुत सुंदर बाबा। मन गदगद हो गे। गुरुजी, माटी मोर महतारी के बारे में दू शब्द बोल देते हो, का विचार है? माटी के महतारी, माटी मोर महतारी। माटी मोर महतारी। ये बहुत बड़ा अध्यात्म बात है। माटी, शरीर ला घलो माटी कहिथे, है ना भाई? धरती घलो माटी कहिथे। ये सबके महतारी माटीच हरे। माटी ही में अन्न उपजथे, माटी में सब कुछ हे। माटी तोर महतारी ग संगी, माटी मोर महतारी, माटी मोर महतारी ग संगी, माटी मोर महतारी, माटी मोर महतारी ग संगी, माटी मोर महतारी। चना गहूं ये धान उपजथे, चना गहूं ये धान उपजथे, इही म फूल फुलवारी ग संगी, माटी मोर महतारी ग संगी, माटी मोर महतारी, माटी मोर महतारी ग संगी, माटी मोर महतारी, माटी मोर महतारी ग संगी, माटी मोर महतारी। थिर सही तोर काया हा होही एक दिन माटी, ए सही घलो माटी हो जाही। थिर सही काया सकदिन एक दिन होही माटी। दाई ददा अउ भाई परिवारे देय ल आही काठी। अहि दिए सब आए संगी गहिल दिल। अरे माटी दुर्गा, माटी काली, माटी दुर्गा, माटी दुर्गा, माटी कुर्मा, माटी के फुलवारी ग संगी, माटी मोर महतारी ग संगी, माटी मोर महतारी। माटी मोर महतारी। अरे माटी मोर महतारी ग संगी, माटी मोर महतारी, माटी मोर महतारी ग संगी, माटी मोर महतारी। महतारी जेला कहिथन हमन दाई कहिथन, तो धरती घलो महतारी हे, इही म अन्न उपजथे तभे खात हन, जियत हन, है ना भाई? तो माटी के बड़ा महत्व हे, ये सही घलो माटी के, है ना भाई? एक दिन माटी मिल जाना है, माटी के ओढ़ना, माटी के जठना, मालिक मिलही बिछौना, एकरे सब बिछौना मिलही। तो माटी के बड़ा महत्व हे, माटी से गांव बनथे, माटी से घर बनथे, ईंटा बने तेन माटी के, मकान बने तेन माटी के, अउ लोहा के सब माटी के, ये सारा संसार माटी की माटी हे। पांच तत्व के शरीर बने हे, क्षिति जल पावक गगन समीरा, पंच अधम शरीरा, वो मिट्टी सर्वप्रथम हे, सही मिट्टी हे। पांच तत्व के शरीर बने हे ना, ये जेन चमड़ा दिखत हे ना, मिट्टी तत्व हे, जेला धरती तत्व कहिथन बेटा। ये श्वास लेवत हन ना, ये वायु तत्व हे। ये आँखी में जो ज्योति ना, ये अग्नि तत्व हे। अउ जेन श्वास लेवत हन तेन ह वायु तत्व हे, आगी के ज्योति ह मन अग्नि तत्व हे, अउ ये खोपड़ी में जो दिमाग ना, ये ह आकाश तत्व हे। ये प्रकार के पांच तत्व के शरीर बने हे। खून दौड़त हे, तेन वो ह जल तत्व हे, हे ना? पांच तत्व। हाँ, तो ये पांच तत्व के शरीर बने, पांच तत्व संसार में हे। इही ल कहिथे माटी, माटी से बढ़ के संसार दुनिया में कोनो हो नहीं सके। इही माटी मोर माटी के। माटी मोर महतारी चैनल में आप मन ह कीमती समय निकाल के हमर चैनल ला आशीर्वाद दे बर आए हव, आप मन ला धन्यवाद हे। बाबा, आप मन ह माटी मोर महतारी चैनल में आके हमर चैनल के रौनक ला बढ़ा देव, अपन कीमती समय दे के ये चैनल के शोभा ला बढ़ायो। आप मन के बहुत बहुत धन्यवाद और हमर जम्मो टीम के तरफ से जय जोहार। जय जोहार, जय जोहार। जय छत्तीसगढ़।